आया सत्याम बारोचा बंबोर में पसी पैर पुनूह जी न से नेण ठरियाम गूंदर विसरियाम सुखन शाखों मुकियूं। बारोचा बंबोर में वार्द थिया ऐं मूंखे उन्हनि जो वॾो आसरो थियो। पुनूह जा माइट ॾिसी नेण ठरियमि, ग़म सभु विसरी वियमि ऐं सुखनि मूंखे वाधायूं मोकिलियूं। ॾिखारियसि ॾुखनि गूंदर घस पिरीअ जो, सुहाई सूरनि की हिकांदी हो तसें। ॾुकनी ससी खे पिरीअ जो पेचरो ॾेखारियो, सूरनि संस रहबरी करे खेसि पंहिंजे महबूब सां मिलायो। लॻ में बाण बरोच जो करां थिया कज़ाक, ओखी जा उठनि खे सा मयन पोयम माक, अखिड़ियुनि खोराक पसण पॾेन जो। मूंखे बरोच पुनूह जे इश्क जो तीर लॻो आहे, संस उठ रहज़न साबित थिया। उठनि खे जा माक ओखी लॻे साब शल उठनि न पए। परदेसिन जो पुनूह ऐं संस साथियुनि जो दीदार मुंहिंजे नैणनि लाइ उम्दो खाजाए। मुठ मुठ सूर सभु कंहिं, मुठ मुठ सूरनि सभु कंहिं मूं वटि वथाणा, भरियूं कयो भुणा विया वियाऊ निकिरी। हर कंहिं वटि ॾुखनि जी मुठ मुठ आहे, पर मूं वटि उन जा वथाण अंबार आहिनि। समूरनि जूं भरियूं खयों पई घुमां, समूरनि सूरनि जूं भरियूं खयों पई घुमां, पर उन्हनि जा ख़रीदार लॾे विया आहिनि। भेड़ी भेड़ी ॿध सुराइती संदरो, के चगाऊं पंध मतां लकनि से लॻी मरे। ए दर्द जी नेवड़ियल तूं सूरनि जो संदरो, कशे ॿध केच जो पंध परे अथई, मतां लकनि में अड़िजी फना थी वञे। पुछनि से पसंदि जॾहिं तॾहिं पिरीअ खे, ॾोरींदियूं ॾिसनि अङण जीवन जा। जे पिरीअ जी तलब थियूं रखनि से हमेशह संस मुशाहिदो थियूं माणीनि। जे महबूब जी ॻोल्हा थियूं कनि से संदसि आस्थान जो दीदार थियूं कनि। ॾोरियां ॾोरियां मलां शाल में मिलां होत, मन दर्जा लोच मछण मिलण सां माठी थिए। शाल पिरीअ खे हमेशह ॻोल्हींदी रहां ऐं खेसि हरगिज़ न मिलां। मतां दर में जा तशंगी उसाट अथम सां संस विसाल सां ग़ाइब थी वञे। जे दोस्त जी तलब अथई त अॻिते हल, न त दिलबर जी तलब ई छॾे ॾे। जे होत खे ॻोल्हींदड़ आहिनि से हरगिज़ खांइसि परे न आहिनि। छॾियमि हुज हलण जी चिकियमि चाड़ी का, अदियूं आड़ी का हींअरे पियमि होत से। मूं अॻिते वधण जी दावाई तर्क कई, छो त जबल जूं चाड़ियूं आज़माए ॾिठियूं अथमि ऐं अदियूं मुंहिंजे हीअं खे पिरीअ जी प्रीत जा पेच पिया आहिनि। जेका मूं अगरि बारोचनि सां सोबत कंदी सा पंहिंजो जिस्म सूरीअ ते चाढ़े नेणनि मां रत जा ॻोढ़ा ॻाड़ींदी।